ଆପଣ କରୁଥିଲି ଅଧ କିଲୋ ଗଞ୍ଜେଇ ତ ଧରା ପଡିଛି। ତୋଡ଼ା ଗଞ୍ଜେଇ ଚୋରି କରି ଆଇଛୁ ଗୋଟେ ଦିମାଗ ଦେ କହୁଛୁ ଏଟା ଓକାତ ଗଞ୍ଜେଇ ଚୋରି କରି ଆଇଛୁ କେଡେ କେଡେ କ୍ଲାଇମ୍ କରି ଆମେ ଗଞ୍ଜେଇ ଚୋରି କରି ଆଇଛୁ। ତତେ ଯଦି ଏ ଜେଲରେ ରହିବାର ଅଛି ତାହେଲେ ଭାଇ କି ଯାଉନା ଶୁଣୁ ସାଲାମ ଟକିଉ ବେ ସାଲାମ। ବାବା ଗୁଣ୍ଡୁରି यस बस अरे ताको टी म पछ देबते कहि दोन टिके ओए खाली सलाम ठकुन बे भाई गोटा बम ब्लास्ट रे तांको बा हातरा कोठी जाईছে तते सळा जदि जेल ले शांति रे बंचियार अछि तू काली ठारू आसी बसंकर पछटा टिके धोइबो। सियाड़ कौन अनुज ये हाथ को अनुज ना किछ भाई को हाताटा से सितालिया देखा होछ नहीं किछ केंदा पड़ जाई चुप